हाँ बेटी, ठीक सै लाडो? हे, मैं तो ठीक सूं, बस तेरी याद आ रही थी सीमा मन्नै तो बहुत करड़ी। और ए बेटी, बात नी कर ल्यूँ ना इतने काळजा टिकता ही कोनी। तेरा बाप का ल्याई सूं ठा के फोन, भाज के न्हाण बड़ रहा था। और हैं, के बात होगी? अच्छा। या माँ किस तै बात करे? हाँ? अर वो भी ओट में बैठी है। क्यों, चक्कर चुक्कर तो ना चल रहा है बुढ़ापे में? चल, चल के देखांगे। तू चिंता ना करे, मेरे धोरै किमे पैसा जाप्ता हो जाण ते, फिर तेरे धोरै भेज दूंगी आपे। के तो तन्नै बेरा सै अर के मन्नै बेरा सै, और तो चिड़िया नै भी ना बेरा। इब तो हमनै बेरा लग गया माँ बात का। न्यू बता, किस तै बात करे है? किस तै बात करूँ सूं? हाँ, फोन ले रही। फिर फोन ले रही तू? फोन तो बाबू का दिखाई हो। हाँ तो? तो फिर ओट में क्यों बैठी है अभी माँ? किमे बात करनी हो तो चौड़े में बैठ के बात करे। हाँ तो चौड़े में तो बैठी थी, के बिल में थोड़ी बड़ रही थी। बात किस तै करे थी, न्यू बता ना। के बात है, मेरे घर परिवार कोनी? मेरा भतीजा की बहू का था और उसतै बात करूँ थी। ना माँ, क्यों बातां रोळा रड़ावै है? बात में दम नी लाग्या तेरी में। पीसा का के जिक्र था? पीसा की जरूरत पड़ रही थी उन्हें? के बात है, वो माणसां में भरती कोनी, अक उनका खर्चे कोनी, पीसा की जरूरत ना पड़ती। भला बुआ साथ दे महीना 20 दिन खातर है, फिर पाछा उल्टे दे देंगे। हाँ, तो ठीक सै बेटी। मेरी कहा बात ले, मैं साध दूंगी रुपये की, मेरे धोरै धरे हैं 5-10 एक हजार रुपये। फालतू बात ना करे, ठीक सै, वा के और किसे तै ना करया करे फालतू बात, वा मेरे तै करया करे, बुआ जिंदी है ना उसकी। यो कौन सा मतलब होया? क्यों? न्यू बता, म्हारा घर तै फोन आवे, तू बात करे नी, और कौन करावे बात? क्यों? आओ, कूणा में ले लेके बैठ जाओ, आ जाओ घेर में। अरे जब अच्छी डाउन डाल बतलाओ, जीजी, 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 जीजी करके आगे पाछे हांडे जा, बता। बस मन्नै कह दी ना, आज तो मेरे तै बात करनी थी उसनै, न्यू बोली बुआ किते जिक्रा मत करिए, बदनामी हो जाए खामखा नै। बेरा जिक्रा तो बेरा पाट गया। अरे बाबू नै पूछ लिए, कदे तळै तळै रुपये दे दे। वो मेरा काम सै, समझ गई? क्या तै? क्या तै? किमे बात होगी तो सारां नै बेरा पटेगा। हाँ। फिर वो खा के भाजैं सैं। जिदे कहा करे चोरी तो भाई वहाँ तो मार के भाजेंगे पैसा नै, और आवे कोनी के। खाण की सलाह होगी, नहीं उनका काम थोड़ा है के, और तो उधार पठा ले। फालतू माथा ना मारे, ठीक सै। लग गया नी किमे दाल में काला। जरूर। जबान भी साथ नहीं देण लग रही थी। अजे रुपये लेणे थे तो घर में बैठ के बात करे, उरै आण की के जरूरत थी? पक्का 100% बाबू वाले फोन बताया किसे ना किसे बुड्ढे नै सेट करे पाओगी और या नंबरां नै काट देती होगी। हाँ, कई बार देख ली मैंने, इब तो आज तो गाड़ी की ओट लेके ना बैठी थी कि भाई इसमें देख नू डंगरां आली में खोर पे बैठी पावे है। तन्नै पहले देखी थी? हाँ, और के? फिर तन्नै बताई भी कोनी, टोक देंदी। जब मन्नै शक कोनी होया, मैंने बात मान ली थी, पर आज तो तू मैंने कि मैं अब इस पर नी ध्यान रखा कर, पीछे पीछे रहा कर इसके। अच्छा, पाछे तो के रह जा, काम थोड़ा कोनी होंदा। चल आ जा। ले भाई, यो गेम एक नंबर का है। सही है। खड़ा रे, फोन दे मेरा। तेरा कितना है बाबू? तो मेरा फोन कड़ै है? इब ना कि मन्नै ओड़ै न्हाण खातर भीतर बड़या तो मन्नै आड़ै धरया था खाट पे। तो फिर बाबू मन्नै के देख्या है, मैं तो गया भी कोनी दरवाजा में। ले, छह आदमी है घर में, उन तै न्यारा को आया कोनी है, तो फोन नै कौन उठा के लेग्या है? कमाल कर दिया बाबू, घर में छह जणे और हैं, तो औरां नै बूझ लियो, मेरे ऊपर क्यों तांडव करण लाग रहे हो? वो तो सै कोनी आड़ै, इस ढूंढ में तो तू है ही बे। बाबू, फिर तो मेरे हिसाब तै कोई ना कोई चोर ले गया ठा के फोन नै। चोर कित को बड़ैगा आड़ै, तू पड़ी है एक मण की लाश है। बाबू, मेरा के न्यू ध्यान था, तो आड़ै तो रख्या होगा फिर परले कूणे पे। मेरे सिर पे क्यां चढ़्या करे बाबू, बिना ए बात है। सिर पे चढ़्या करे, और किसका सिर पे चढ़ूंगा? ताम ढूंढ में होंदे सो, आंदे ध्यान नहीं रख सकते, घर तै चीज उठण लाग रही। तो बाबू चार्जिंग में लगा दे रहे, बाथरूम में लेके जाण खातर नू बता धर दे नहीं हुए। अच्छा, बाथरूम में क्या करूंगा मैं फोन लेके? धोरै रख्या करो, के पाणी पड़न का है यो। के करण खातर लेगी थी मेरा फोन? मैं तो न्यू लेगी थी, मैं कहा मेरे ला भाई ठा ले तो दिखा फोन, ये सामने आ गया ना, पहले झटका कोथली आ जाएगी ना, तो सब तै पहली बांटूंगी गाल में। आग लाग रही है कोथली की, मीठे की चटोरी। तन्नै नू कह रखे ना, मेरा फोन का मेरे तै बिना पूछे हाथ नहीं लावेगी। तो फिर मन्ने तो तेरी ही बड़ाई होवे रे भाई, देखा नहीं ताई पहली कोथली आई, सारी गली में बांट के आई है। मन्ने इतनी बड़ाई की जरूरत नहीं है, और आगे तो मेरे फोन का हाथ नहीं ला देगी इतना पाछे। फिर मैंने खा लिया तेरा फोन है। खा लिया, खा जर तू, खाण की चीज कोनी या। रहण दे बस, बकवास रहण दे। बाबू, मेरी बात सुन ले, कोथली तो आणी सै, तीन आणी है अपने, एक एक हफ्ता गैप दे दे के मंगवावांगे। पहला हफ्ता में इसकी माँ की, फिर भाभी की, और फिर वो छोटनी की। हाँ, तो मैं भी नहीं सोची भाई, बहुआं तै पहली मेरी आवे, मैं खुद ध्यान दूं फिर। अरे नहीं, एक काम कर दे बाबू, तेरा पैंडा छूट जाएगा, दे दे 5-1000 रुपये, मेरी माँ खातर वो दूसरा फोन ले दूंगा। अरे मन्ने ना चाहिए। डट जे सलाहकार है, या कोनी फोन जोगी। तो मैं कोन्या रखती फोन का, करूं भी के गी मैं, बात तेरे तो होए जा है बस म्हारे घर क्या तो और मन्ने के चाहिए। तो मेरे पै पूछ के लेवेगी फोन, इब तो पाछू फोन नहीं ले लेगी। आंगली ना, डट जा माड़ी ही। खेत में बिक जा, आड़े ना खड़्या रह। उन धानां में देख ले जाके। कम्मे। किसके खाब लेन लग रहा है बैठा तू? हैं? बासी लेऊं। पताला ले ले रे। अड़ै चढ़्या तू मंडेरे। फिर दुख हो गया के? दुख कोनी होया। मेरे भाई का फोन आ रहा था, मेरे धोरे भी। कोथली काथली का सीजन नहीं चल रहा, तन्ने कह था बेबे आऊंगा एक दो दिन में, टाइम हाँ काढ के ना। मैं ठीक सै भाई, आ जाइए। फिर या ही बात बताणा है? अरे, पूछण आई हूँ, बाण तो थारे भी है। तम के सोच रहे हो कोथली काथली देने के बारे में? मैं इनको हूँ, बकवास करने की जरूरत नहीं है, नीचे पाओगी कड़ा है। ले फिर के हो गया? बालकां पै हो भी जाया करे गलती, ले भाज का ब्याह कर लिया, और थारी कदे की पुरानी रिश्तेदारी थी, हैं? मैं इनको हूँ, हो जाया करे गलती सलती की, कोथली ना दोगे तो गाम राम थूकेगा तुमने। म्हारी इज्जत का जो बट्टा लुआना था, उसने वो लुआ दिया, और गांव वाला ने जितना थूकना था, थूक लिया। ये मौका कोन देवां। इतना जिद्दी होना भी ठीक कोनी होंदा। एक तेरा बाप तो था ही, उसे के पैड़ा पर तम चाल पड़े। अच्छी बात ना है ये। ठीक सै, चाल के ना कोथली दे आ, और घणी करेगा ना, तो मैं गेले चाल पड़ूंगी। मैं तन्ने समझाण लाग रहा हूँ, गात में आग पहले भतेरी लाग रही है, ऊपर तै मटिया तेल मत छिड़कै। मैं मटिया तेल कोना छिड़कती, मैं जो थारा यो भाईचारा था ना, उन रिश्ता ना बस एक न्यू कहा करें, रूप तो बदल्या है, नाम में तो बदल्या है, जड़ै उन्हें पहले भाई कहा करता, ये उन्हें जीजा कह लिए, हैं? बता, आन जान दोबारा तो शुरू करवान लाग रही, अगले पां थारे पकड़ के आके ना गलती थारे पै मान के और जी लोगे उनका। ईंट धरी है नीचे, और कसम तै तन्ने दोबारा ये बात कह दी ना, सर न खोल दूंगा मैं इनका है। भाईचारा खराब कर दिया है। रिश्ता तो एक और बनाया इस है, भाईचारा के खराब कर दिया, न्यू बता। तू चली जा उरे तै, दांद मत पाड़ै। आगी मनासी। देख, एक बात बताऊं तन्ने, यो भाईचारा तो तेरी माँ भी खराब करेगी कदे ना कदे। देख, तू इब कड़े की बात कर, तू ही कड़े की बात नहीं, घंटा पहले की बात करन लाग रही, बकवास करन लाग रहा है। घेर में थे मैं अर चंपा, जे तन्ने मेरी बात का विश्वास नहीं होता हो ना, तो प्रदीप वाली बहू पै पूछ लिए। कूणा में जा जा के बतलावे तेरी माँ, हैं? चंपा ने तो पहले दिन देखी है, मेरी चार हेट हो ली, और तेरी बेबे भी न्यू बतलाया करती, या ही बात दिखा मन्ने। मन्ने इसा ढंग दिखा है, तेरा जीण तै जी भर रहा है, जद या उल्टी सीधी बात करण लाग रही है। मैं बुरी लागूं तन्ने ना, और मैं बुरी जब भी लाग्या करती, जब मैं तेरी बेबे ने लेकर इस तरह की बात कहा करती। बनी ना वा कहानी, बाजी ना वा लेगा किसे ना किसे ने। आज या बात मैं तेरी माँ खातर कहूँ हूँ, जब भी तेरे चरड़की उठ रही है, कल ने देखिए तेरी बेबे आला काम होना दोबारा तै। खड़ी, चल हट। हाँ तो जा हूँ ना, प्यार तै बात करने लोग न्यू छात पे खड़ा होगा, न्यू हाथापाई ना करे, न्यू सोचेंगे बणदी कोनी दोनों धणी बीरा की। जा आराम तै कह। राह नाप ले और अपना काम कर ले। सारी ये डंगरी भर के छोड़ राखी, जर आ जाएगा इसमें, साफ भी करनी होवे। पोछा मारूं के इसका? क्या तै? तेरा के समझ कोनी हो? कोई ती मड़ी आगन दिखा दे। प्रदीप, खेत में जाओ बेटा। बे माँ पर रोटी कोन ल्याणी के? अरे तो रोटी तो ले आई भाई। तो भी चलेगा। ना, मैं तो के करूंगी बेटी, थाम ही चले जाइयो। मन्ने तो एक जिक्रा सा सुना था बेटा। क्या कहा? जिक्रा सुनते के साथ, अरे मेरे तो गोली ऐसी होगी पेट में। के सुन लिया? मैं कोडबरसी प्रदीप मिला अर मैं बात बताऊं। के हो गया ऐसा? इसा के हो गया बेटी? बात तो प्रदीप तै करण की सै, अर जिद्दे बात बनेगी। बोल बे माँ, के बात सै? जो आधा किला मोल लेण लाग रहे नी, यो मेरा नाम करवा दो। क्या तो है माँ? क्या तो के? तेरे बाबू कागज तैयार करवाण लाग रहा है भाई। माणस का नाम करवाओगे ना, पैसे ज्यादा लागेंगे, लुगाई पे तो कम लागें सै। बात तो ठीक है माँ। और फिर भी न्यू है ना, रहणी तो थारे सै, मैं क्यों बेरा कै दिन में मर जाऊंगी। हाँ। तेरे मामा ने सलाह दी सै या। मामा वाली बात तो ठीक सै, लेकिन न्यू बता, अपने 5.5 किले बाबू के नाम है, आधा किला और गले नाम हो जाएगा, 6 हो जाएंगे पूरे। फिर दूने पीसे लागेंगे भाई। वो तो मजबूरी में चढ़ रहे, तेरे दादा नाम करवा दिए थे। बता, क्या तो ना समझ में आ रही, बता। देख भी माँ, बाबू गेल्या बात कर ले तू, हम तो कहवां कोनी, कहंदे सर पर आवैगा म्हारे तो। ए बेटी, यो डर तो मन्ने लागे सै। बेटा, तैं कर ले बात, तेरी फिर भी मान जाएगा। बे माँ, मेरे गल में क्यों सांप घुलवावै तू? मैं माड़ा जी करा करूंगा, मेरे कानी डोगा लेके भाजैगा। अरे तेरे कानी तो डोगा ही डोगा लेके भाजैगा, मेरी तो खाल ए तार दे सै। मैं न्यू कहूं सूं, तेरी ताई सिखा दिया करती, किमे बात हो जांदी, ले साटा मटामट, ले साटा मटामट, मैं न्यू कहूं लीली बणा दिया करता मार मार के नै साटे। फिर वहां पड़ी रहने दे जमीन का, तू के करेगी? बावली बात ना करे भाई, तन्ने इस बात का तो बेरा कोनी। माँ, एक बात बता, तेरे नाम करवा देंगे ना, 20,000 भी बेच जाएंगे, के आओगे काम में 20,000 भी? न्यू खर्चा चल ही 20,000, 20 काम लिकड़ेंगे। बावले बेटा बता, चाट बाट आवे। अरे माँ जी, के हुआ, तू बात करण में के जावे, एक बार बाबू गेल्या बात कर ले। हाँ, कर लिए बेटा बात। अरे देख, मैं तो थारे फायदे की करूँ और मन्ने तो मिला के गा बता। माँ, फायदा तो तू करण लाग रही है, लेकिन फायदा किसका करण लाग रही है, न्यू तो देख ले। थारा। ए माँ, कर लेगा बात, ये तो खेत में जाओ, हम लेट हो जाएंगे। देख लिए भाई, वाही बात सै, मेरा तो लहू बळण में सै, मैं नुकसान करके कोई राजी सूं, बता। कोई बात कोनी माँ, तू हट एक बार, मन्ने मोटरसाइकिल लेने दे एक बार। अच्छा, तू मन्ने बात कही है ना, इस बात पर गौर करिए, कदे ना रोला रुला दे बात ने। ठीक सै, वो पल्ली ले गेट दे इसमें, मोटरसाइकिल ले आऊं। के सै? पिंच में चौक की जा माँ तू? क्यों टोक दी? टोकण ने मैं बिल्ली हूँ, टोक दी बता। तो बिल्ली तो कम भी कोनी, जिद्दे आडा टेढ़ा रास्ता काट दे सै। तो माँ, वो कहेगा ना, जब चौराहे चौराहे पर जाओ, किते शुभ काम करण ती जाओ, जब नी माणस ने टोकणा चाहिए। तू जाओ कित सै न्यू बता, मैं तो पूछूं तेरे तै। मैं थारे ती बताणा जरूरी ना समझ रही। इसका मतलब तो तू स्याणे सपटा दो रजा है। किसने काबू में करणा चाह रही है माँ तू? अच्छा काम जाण लाग रही थी, निर्भाग तन्ने टोक दी मैं। अरे स्याणे छोड़िया की बात है, इनका तो मैं नाम भी ना लिया करूं। मन्ने तो जा मारे पूछ रही थी माँ, न्यू कदे हाथ में झोला ठाए और न्यू नई साड़ी पहरे, या तो वा साड़ी नहीं है जो पाछले करवा चौथ पे बांधी तने? देख ले, टोका रोकी, बेरा ना के मिल जाए सै तने बीच में। आ तो किस तो मिलण जा, तू न्यू टिंच मिंच हो गया, मेरे मामा मुम्मा तो जाके फेटण है। हाँ, हाँ। रांड, तन्ने वो छोरा कुकर काबू में कर लिया, आधा किला नाम कराण खातर। अरे तन्ने पीसे दिए हैं, कुछ छोरे ने पीसे दिए हैं। तो इसमें छोरा सिखाण का के बोलण लाग रहा है? मैं ठीक बोलूं जो किम बोलूं हूँ, आधा किला लिया है तो मैं मेरे नाम कराऊंगा। बेबे, बात या सै, वो आधा किला मोल ना लिया सै, उसकी रजिस्ट्री जब मेरे नाम करवा देंगे ना तो कम पीसे लागेंगे, और जब इसका नाम होगी ना तो ज्यादा पीसे लागेंगे। या बात। तो बाबू, या बात तो किमे ना गलत कही मेरी माँ ने, इसी तो जमीन तेरा नाम होनी, अर इसी मेरी माँ का नाम होनी। बेटी, या बड़ी बिगड़ेल रांड सै, जै इसका आधा किला नाम हो गया ना, या अपने सर के ऊपर को खेल जाएगी। रही सिर पर का खेलण की बात है, आज मर जाऊंगी, तड़का दूसरा दिन थारे रहवैगी वा जमीन, मैं छाती पे ना ले जाऊं धर के। अरे फिर तू नाम कराने तो पहले ही मर जा ने, झंझट खत्म हो जाएगा। न्यू के तागा थोड़ा है, मैं तोड़ के बगा दूं। सही कह बाबू, और बेरा है, या बात तो सही कही माँ ने। जब माँ का रजिस्ट्री नाम होगी ना, तो 20-30 हजार रुपये किमे कम में लागेंगे, और वे 20-30 हजार रुपया तो ना ढूंढ की लिपाई लिपुई हो जाएगी, हाँ। मरेड़ पाटे पड़े। कोई बात कोनी बेटी, उसमें पैदा होगी, उस पैदा की फिर इसका लपाई करवा लूंगा मैं। देख, देख ले, देख ले, बेबुद्धि का माणस सही हो जमा भी, अकल ठिकाणा कोनी इसका, घुटना में जिया रहा जमा। तेरा रे। किमे ना किमे फायदे की बात सै बाबू, जो सारा कुणबा राजी रहे, तू क्यों भांजी मारे है? करवा दे नाम। ठीक सै बेटी, मैं नाम करवा दूंगा, फिर कल नै या ना कहियो कि हम इसका नाम करा के जमीन और म्हारा नाश कर दिया तने। ना बाबू, हमने क्या ना कहनी थी या बात, और म्हारा तो फायदा और सै, हैं? 6 महीना में 2000 रुपया आया करेंगे, साल में दो बार आओगे, 4000 का फायदा ही होगा। ठीक है बेटी, करवा दूंगा। और फिर कड़ै ठाया आज बैग? ओ तेरी का, मार दिया कड़ा, किमे काम भी ना बणे, अड़े मुंड की इसी तिसी कर दी। देख ले बेटी, इस फराटो रांड का मैं न्यू नाम कोनी करांदा जमीन। कोई बात ना बाबू, छोटी मोटी कहा सुनी हुई है करे। और छोड़ो, लांग तांग के पीसे इकट्ठे करके तो या जमीन डी ही ली है, करवा दे तू मेरी माँ का नाम। ठीक सै बेटी। हाँ। देख सुमित, कई फट्टे लिकड़ रहे हैं एक नंबर के। सही फट्टे निकल गए ये तो। जब पलाई ही के पट्टा इसमें न्यू? अरे, ये तो पापड़ पाटा इसका। अच्छा रे। वो तो मौका का फायदा ठा गया तू। कल खेत में पड़ गई और कोई आया कोनी, और तामी काट लिया इसने। यार, एक बात बता, डोलो तो म्हारे खड़ी थी वा, रजवाया का तो नाम नाम हो रहा था। माड़ी 4 आंगल जगह हो थी, मेरे सुसरे नंबर प्लेट लाके बता। नंबर प्लेट चल रहा है आजकल। एक बात तो कहते ना, जे मैं पक्की मिनती करवा लूं ना, बोड़ तक की जगह है म्हारे खेत में आवे। किमे कोनी आवे। अब मैं तने एक बात बता दूं, फटाफट है ना इनके गेट गाट बनवा के चढ़वा ले, कोई आ गया ना उरे, लेने के देने पड़ जाएंगे। क्यां तै लेने के देने पड़ जाएंगे? किसी बात करण लाग रहे हो? और भाभी, सही बात कर रहा हूँ। क्यों, हमने के गलत काम कर दिया? आ, तू डट जा। फसल खराब हो रही थी, काट के तो न्यारी करी है, घरां ल्याए हैं। इसी समय पे ना सरकारी नंबर लिख रखा था, कदे चिंता में रह रहे हो। ओहो, देखी नहीं इसी सरकार, न्यू किस तरह डंड लगा देगी भैया? डंड तो थारा इसा लगा देंगे, थारा समझ में भी नहीं आओगी के होया। वे सरकार आले किमे करो या ना करो, पर थारे बरगे नहीं, आपे शिकायत कर देंगे। क्यां नै इसने भीतर बाड़ लिया? तू जबान का ताला ले ले ना। म्हारा बरगे शिकायत करें ना, तो इतनी जाए ले रू रे, वो कौन पावर तामी नहीं है। ओ भाई, मेरी बात सुन ले, मैं मेरे कड़े बीरबानी की बात सुन के तू भी इस तरह की बात करे, किसी का जिक्र ना करी भाई, ठीक सै। भाई, मैं तो क्यां तै जिक्र करूं था, मैं तो तेरे फायदे की बात कहूं था। फटाफट बनवा के कुआड़ अर चढ़वा ले। आज ले हम बुलाएंगे ना उसने। अरे एक आधा फट्टा इतना जरूरत हो तो ले जी तू, बाकी क्यां खातर? अरे मन्ने कोन जरूरत है, मेरी भाभी और के लगवा दिए एक आधा गेट। ओ, म्हारे तो घणी बड़ी कोठी बन रही है, कोई जरूरत कोनी हमने। हाँ, अरे बन रही है, मैं गया था बरात में, कुआड़ भी कोन था रे। जिसे है ठीक सै। ठीक सै। तू तेरा घर संभाल जाके। नू बोल्या करे करना है उड़ने। अरे उसने भेजूंगे खाती ने। भेज दी भाई। ठीक सै। हाँ, नु तो भाई सारे कुआड़ नए बदलवाने हैं और बढ़िया शीशम चिरवा रखी, इनको गद्दड़ गद्दड़ बनाई है, साइज ले लेके ना, और चढ़ाई दिए नगदा नगदी रुपये। मेरा जान पहचान का है, रेट भी कम लगा देगा। ठीक सै भाई। ठीक सै, भेज दूंगा उसने। आहो, तेरी सुसरी तो टिकदी क्यां कोनी रे? तन्ने बेरा है नी, मेरी इसके गैल बणदी कोनी, फेर भी तू घर नै बाड़ ले इसने। अरे इसका गलत कोना बणदी, यू क्या बैठा था, ये तू आ गया। गेल गेल लाग रहे थे बाबू बेटा उड़ा खेत में। अरे शीशम है ना, सरकारी नंबर में थी या, अरे इसी तीसी हो जाएगी जब पुलिस वाले आ गए तो। किमे हो जाओ जी, इब तो पुलिस ना भीतर कोनी बड़न दूं मैं। तू? बता दिया मैंने एक बार बस। अच्छा। हाँ। चालाक ना। तेरे बाबू का खेत में तो ट्रांसफार्मर तार लेगे जिद कोन गई तू? ओ, अनजानपणा में ठा ले गए वे। जब तो मैं छोटी थी, ज्ञान कोनी था। इब तो नी बांगड़ ले खड़ी हो जाऊंगी, सिर में प्याऊंगी जचा के ना। क्यां तै घुरावे? तू कोन माने? बता, सब तो डरे जगह। इसा के बता, पाप कर रख्या आपां ने, खामखां ए। फट्टे तो बढ़िया सै, ठीक ही कहवा था। बेटी, आज मेरा नाम हो जाएगा। हाँ। हैं? और के? बावली बात कर सके। और, हैं? हाँ? रांड, आड़ बैठ के बात करने लाग रही है। अरे ये फोन कौन लिया, किसका है, कौन लिया है? छोरे का फोन सै। अरे फिर छोरा का फोन, छोरा तो कोसा भी कोनी घरा। चार्जर में लाग रहा था। चार्जर में लाग रहा था? तो तेरा के काम है फोन का गैल? मैं मेरे लिए माँ तो बात करूँ थी, उसने बेरा है ना, अलग तो सुना कोनी, रुक्के मारने पड़ा, तला रेंज कोन थी, मले चाल ऊपरे चाल। अरे फिर रेंज नहीं थी तो तला तू आड़ आंगण में बैठ के बात कर लेंदी। बावली बात क्यों करे सै? रीना की आसंग कोन थी, चाय पानी तो बनाने वाली मैं ही सूं। बना के जिद ऊपर आई थी। हाँ बोल, के बात है? इसका नहीं के, ले फोन। हाँ। ले फोन, फोन हो रहा। छोरे का तो फोन नहीं कोनी हो। अरे छोरे का फोटो लाग रहा है दोनों का। उससे का सै फोटो लाग रहा सै, ध्यान तो देखा कोनी ने। बताऊं तने सारी साची बात, के बात थी बता। वो आधार कार्ड दे दे तेरे, तड़का रजिस्ट्री करानी है। आधार कार्ड मैं गोज में ले रही थी, और पेटी में तो पड़े हैं नीचे, पुरानी पेटी कोनी वा उसमें। या पुरानी पेटी में पड़े होंगे, मन्ने के बेरा, तला तो हजार रुक्के मार लिए, तन्ने सुने कोन थे। फिर फोन तन बेरा है ने, इतने दिन तो माँ, कितने कितने दिन तो बात करे है, और फिर फोन पर लग गया पीछे, मन्ने घाटे सुनया करा दूसरे की। डेली एक बार बात करा है तू, किसका गल्ला करा है, फिर नू नहीं बेरा है। मैं यो बेईमाना थारा कोन लिकड़ा है भीतर का, ठीक सै? किसका गल्ला लिकड़ा, चाल। आगन मर ले, रुआ दे दे। के आधार कार्ड? के करके छोड़ेगा, लिकड़न दे मने, लाइट चली जाएगी, कपड़े धो ल्यूं। करड़ा काम सब है, मैं किसे काम का हाथ लगा ल्यूं और गेल आओगे। के करके छोड़ेगा? ईब तो ये मिस्त्री बुला के कब्जे कुब्जे सारे ठीक करवाए हैं, बोहड़ के लाओगा के इन कवाड़ा ने? री भाभी किसी बात करण ला रही है, तेरा देवर खेत में तो शीशम लिया चिरवा के ने, और उसके कुआड़ भी चौखट भी नए चढ़वाऊंगा। देख, जो से ठीक करवाए है नी, सबसे पहले इसका नहीं चाल लिया है, इनका हाथ लगावे, तू चुआरा में लाग रे, चौखट वे पड़वा दे और नए चढ़वा दे। रुको, रुको एक बार, लोग लुगाई दोनों जने, मन्ने पहले एक सवाल का जवाब दो, शीशम कड़ तै आई? खेत में तै आई। किसके खेत में तै? अरे अपना मत ठाण देगा कोई, दूसरा थोड़ी ठाण देगा। और अपने खेत में तो शीशम थी ए कोन्या। अच्छा बोली बुझ है, बाहर का कोई आदमी आ जाए, नू ना कह दी म्हारे खेत में शीशम कोन्या थी। रजबाय खड़ी कानी पे, वो सारी अपनी तो है। रजबाय वाली शीशम काट लिया तू? तो कटवा दी, पड़े रही थी वा। अरे, अपनी कोनी वे, सरकार की सै। किम्मे कोन्या, ओड़ा कुआड़ा मार के मन्ने नंबर उड़ा दिया था। मैंने को किसी ने देख लिया होगा ना, तेरा पर्चा दिए पाओगा थाने में। बेबे, इब कौन देखेगा? उनके तो फट्टे लिकड़ लिए, मिट गी सारी निशानी। निशानी शीशम पर तो मिट गई होंगी, इसकी निशानी और इसके हाथ वाली निशानी वे रे। जब पे पकड़ ले या पट दे ही। अरे अच्छा। कोई कोना पकड़ता, मैं 100-200 दे के निपटा दूंगा, तो हमें खद्दू खाना ना करवा दियो, कोई पूछना आ जा तो। तू एक काम कर, हमारे कवाड़े ने छेड़े ना, तू तेरा चुबारा वाला ने संभाल, ठीक सै? कोई आ भी गया तो नू कहीं जो तो हूँ उतार ले जाओ, ऊपर चढ़वा रखे हैं लोग ने। हाँ, तो किसी बात करण री भाभी, देखिए इसका मन नरा घुण बढ़ रहा है। अरे पापड़ी को दूर रह, हम तो घुण लागे उड़ में रह लेंगे। तू अपनी बन्नो वाले कवाड़ा पर चढ़वावा सिस्टम। हाँ, तो सारी थोड़ी चढ़ेगी उड़ तो। चोरी होया करे, चोरी, ठीक सै। मैं नाटू थी, फिर कोनी मान्या, ये देख ले, सारे कहण लागे होगे। अरे कित्ते चोरी कोन्या है, सारे काम बढ़िया है लोग। ये सारी काट लेने तू, दिखा एक बार, आधी ने बेच भी दे ना, चोरी होती तो। तो पड़ी तो कोन्या है, आंधी की बाट देखूं, दो चार और जे पड़ जा ना, अपने खेत में बचत सा, सड़िया ने कड़ाई ले रखी सा, धुर की धुर आला पड़्या रहा, जे पानी ला दिया तो फसले कोन्या होंदी। मैं न कहूं, तू रहन दे इन चीजां ने, इन्हें समझा ले। बेबे, ठीक मन्ने तो तेरा समझा लिया। कई साल की काट का होगा यो, फिर आंडे की आड़े नुए ट्रिटर करती फिरे। हाँ। तो हमें जरूर फंसवाए तो, तारा तो खड़ा रहा तो। अरे सुन लो। तो कोई पूछेगा ना, वो तो बता देंगे। ठीक सै, मेरा देवर ले आया काट के ने, और ऊपर लेके जा रहा हूँ फट्टा ने। ठीक सै, तो नाम तेरा ही लूंगा सब तै पहला। कह दूंगा, इसने सलाह दी थी, खेत में गेड़ा मारण गई थी, अक शीशम पड़ रही अपना खेत में और काट लो। तेरा दिमाग चल रहा है के? मन्ने कोड पर कही थी। बेबे, कोई बात नहीं, कोई पूछा नहीं तो नाट जिए, के फर्क पड़े है? वो छांगण सै ना, सारा मना हरया तो ले के रख्या, नु कह दूंगा, हरम में के करूं था भाई, रोटी तिया पो है। बेबे, इसका दिमाग खराब हो लिया। और क्यों अपना भी फंसा है खामखाई? इसमें इतना दिमाग तो कोनी था, तन्ने तो नहीं दे रखा यो? ना बेबे, मैं इसे गलत काम कोनी करूं। इब जे इसने गलत काम कर ही दिया तो साथ तो देना ही पड़ेगा ना। हाँ। हाँ, लुगाई है, तो सात फेरे लेके आई है, वचन भर रखे हैं, गलत काम दो ले लेते। काना में क्यों लिख रहा है तो? बाबू। हाँ भाई। एक बात करनी थी। हाँ, बता बेटा। वो मैंने 3-4 साल पहले है ना, बैंक के फार्म भरे थे, उस टाइम तो कोई दिक्कत हो गई थी। तो ये दोबारा ओपन हुए हैं और मेरा नंबर पड़ रहा है। हो, बहुत अच्छी बात है तो। अच्छे तो है, फिर एक बात और सै ना, तो किमे पिसड़े की जरूरत पड़ेगी। पिस्सा की जरूरत पड़ेगी? कोई ना भाई, लाख पचास की पड़ेगी तो कर देंगे। बाबू, लाख पचास की बात कोनी, पूरे 7 लाख रुपये चाहिए। 7 लाख रुपये? ये तो कोनी बना भाई, छोड़ दे अपनी नौकरी ना करिए ना। बाबू, किसी बात करे है, सरकार में साझा होने लग रहा है। ना। महीने के 50,000 रुपये आओगे। आंदे होंगे भाई, ये बदुआड़ा मोल लिया, जब 4-5 लाख रुपये तो वो है, कर्जा सर हो रहा, वो है, कोनी उतरिया है। लोन लान करवा ले बाबू। ना बेटी, यह है, लोन कदे तो मेरा बाबू ने कराया नहीं, कदे मन्ने कराया नहीं। सही बात है। मेरी जमीन पर लोन नहीं कराऊंगा और मेरे पाछे चाहे तामी सारी जमीन ना बैंक में दे रही। मेरी बात सुन बाबू, तू जमीन गल्ला तो लेके जानता रहा, वो पड़ना तो हमने ही सै। यो लोन तो 2 साल में जागा गपक दने सी। यो जांदा होगा बेटा, लेकिन मैं कराऊं कोई नहीं। भाई, आच्छी समस्या हुई। एक तो घर में नौकरी आण लाग रही है और तामी मानण को लाग रहे। बेटा, जब नू लोन कराऊं रे ने, तो लोगां पर 4 लाख रुपये कोन ठाऊं रे मैं। बाबू, मैं तो या बात कहूँ, जमीन अपनी, लोन आपा करवा, केसीसी लोन करवा लेंगे, कम ब्याज लगेगा। कितना ए कह ले इनने, ये अपने हिसाब तो चलेंगे, ये कोना देखें तेरे कानी, इनने कोई मतलब कोनी। अक छोरे का बसन लाग रहा है तो हम सारा ला देवां। हाँ बेबे, जमीन बैंक में धर के न सारा लगाना, वो के सारा लगाना होया, फिर तो टाले कर दो। तो बाबू, इस समस्या का मेरे धोरै एक समाधान सै। मेरा बाटा जितनी भी जमीन सै ना, उस पर लोन करवा दे, लेकिन तू गल्ला तो चल लगा, तेरा नाम जमीन हवा। हाँ बाबू, इस चीज से तो ऐतराज नहीं होगा तने। ठीक सै बेटा, तू मन्ने सारी उम्र उलाहने देगा, मैं तेरे आली पे नहीं, मैं सारी पे करा दूंगा। फिर एक बार छोटे वाला ने पूछ लूंगा। हाँ तो पूछ ले, उसने क्या ऐतराज होगा? हम अपने हिस्से की जमीन पर मांगा हाँ, उसकी सलाह होगी तो करवा देगा, ना सलाह होगी तो मारी पे हो जाएगा, है ना जी? ठीक सै बेटी। तो चलांगे फिर, पूछ ले उससे। हाँ, चल पूछ ले। इब तो वो आदमी हाथ में सै और पक्की गारंटी ले है लगवाण की। ला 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 ला। रुको रे। क्या हो गया माँ? अरे वो है कोनी सो, होगा ही पे। हैं? तेरे बाबू से ना, तन्ने पूछेगा। अर तोमर के वो लोन लान के करवाओ किल्ल्यां के ऊपर, बड़ दे नाट जी, तै ना करवाई तेरे किल्ल्यां पर लोन। मेरे किल्ल्यां पर लोन? हाँ। क्या काम, जरूरत पड़ गई लोन की? अरे कदे फार्म फुर्म भरेड़ा होगा अर वो लिकड़ गया होगा, 7 लाख रुपये मांगे बेटा। फिर तो अच्छी बात सै, भाई का नंबर पड़ गया तो सरकारी नौकरी लग जाएगा, लोन लान तो नू उतरी जा रहा है। कोई किसे का भाई कोनी, घणा भरत बणन की टाला कर दे। हाय माँ, भरत बणन वाली इसमें कौन सी बात सै? न्यू बता, आज ती कट्ठे रवां हां, कट्ठा सारा काम चालै है, अर कट्ठी जमीन मेरे बाबू का नाम है, बढ़िया बात सै, दूसरा कानी हाथ कोनी करणा पड़ेगा, घर की जमीन है, गद्दनी लोन हो जाएगा, अर जब पीसे हो जाएंगे, अपणा बंद करवा लियो। हाँ, बंद करवा लियो, पाछे कोई किसे ने कोनी पूछे, लेके अपनी नौकरी ना घर में बड़ जाएंगे और तेरी कदर हो जाएगी कुत्ता इतनी। एक बताऊं ना? ठीक है। कुत्ता आली क्या तो हो जाएगी? हो जाएगी। 3 किल्ले तो सै मेरे, बोऊंगा और अपने खाऊंगा। ये 2.5-3 लाख रुपये मेरा बाटा होंगे, कोई बात कोनी हमें वहाँ। कर ले नू हो जा भाई, इस भाई का सहारा ला दे, मजबूरी में भी लाणा पड़ जा। फिर तो मानना कोनी है ना? मानने की कौन सी बात है माँ? दब ले तू भी कर्जा के तले। दबण की के बात है माँ? 3-4 लाख रुपये की बात कोनी, कल नू तो होगा भाई, मेरा भाई नौकरी लग रहा है। जो माँ राह दिखावे ना, वो राह देख लेना चाहिए। अपने पीहर तै मंगवा लेगी या। पीहर तै रपी थोड़ी मंगा कर माँ, कल नू तो कुहावैगा भाई, अक भाई हमने रपिये दिए, अर जी जाके तू नौकरी लगा, तेरे घर के तो तेरे रपिये भी ना दिए। ठीक सै, तै ना माने, मोटी अकल का है ना, जमा ए। मोटी अकल का, बता, के दिमाग में बढ़ रहा है? अरे फिर भी चैन सी पड़ी किमे। हाँ, तन्ने तो चैन पड़ जाएगी, मन्ने चैन कोनी पड़न लाग रही। के फैसला लिया है तन्ने? सारी जमीन पर लोन करके देण लाग रहा। ओहो, खबर आ ली तेरे ती भी? क्यों, छोटी मोटी बात है या जो बेरो ना पटे? अरे माँ तो हमें घणी कसूती पत्रकार हो रही है भाई। माँ ठीक कहवै थी, तेरे समझ में क्यां तै कोनी आंदी? एक बात बताऊं तन्ने, माँ चाहे किमे कहंदी हो, जो माँ के धोरै बुद्धि थी, माँ ने यूज कर ली, अर जो तन्ने सोचा, तन्ने सोच लिया, मन्ने उस तै किमे फर्क कोन्या पड़दा। मेरा भाई नौकरी लागण ला रहा है, मेरा फर्ज है उस जमीन के ऊपर लोन करवा के ना उसका काम बन जा। अरे बिगड़े के गा, नू तो बता दो। तन्ने बेरा के बिगड़ेगा? आज तो नौकरी लागण खातर वो राम तै बोलण लाग रहा है, तड़के नौकरी लाग जाएगा नी, तेरे कानी पीछे मुड़ के भी कोन देखेगा। यो कर्जा नी तू पाड़दा फिरेगा। आजकल भाई ने भाई कोई कोन समझदा, सब रुपया की वैल्यू है। एक बात बता, म्हारे धोरै 6 किल्ले हैं, 6 किल्ले के ऊपर 7 लाख रुपया लोन होगा। मेरे कितने बाटा आए? 3.5 लाख रुपये। जो कल ने रुपये ना भी देगा, मेरे तो मुंह तै भी ना बोलेगा, तो किमे घणे कोन्या है। 3.5 लाख रुपये मैं पाड़ दूंगा, लेकिन गाम में नू तो जिक्रा चलेगा, अक फलाणा का छोरा बैंक में लाग रहा है भाई, सरकारी नौकरी करे है भाई, कोई लायक काम होना तो छोरे धोरै जाइए भाई। मेरे तै भी बूझेंगे, मैं भी बड़ी खुशी तै बताऊंगा, हाँ मेरा भाई लाग रहा नौकरी। और जे नौकरी नहीं लगांगे ना, तो काम कुकर चलेगा? सही बात है, पहलम चोट तेरा ही काम करेगा वो, है नी? कोई भी बात कोनी, हाँ कर देगा तो। दादा लाई जमीन है, और हमें जमीन ने बोण लाग रहे हैं, उसके ऊपर कोई भी खर्चा पाणी आगो साझला है। देख, तू मेरी बात मान जा, ना घर का नाश करे, तड़का ने याणे स्याणे भी होगे, कड़े कर्जा पाड़दे फिरांगे। आज तो मैं तेरे गेले खेत में चालूं, तड़का ने जाए भी नहीं जागा। तो ना जाइए फिर, के दिक्कत होगी, वा के बंधड़ होगी? फिर तू नौकरां की तरियां कमाए जागा? कोई दिक्कत नहीं है, कमा लूंगा मैं, चिंता नहीं करया कर, इतना मैं बैठा हूँ ना, तन्ने टेंशन लेने की जरूरत कोन्या है। माँ ने तू नू कहंदी, माँ किमे दिक्कत कोन्या है, माँ में गेल लाग खड़े हाँ और गेल लाग के अपना फर्ज निभावांगे। कितनी चौड़ी छाती हो जांदी सारयां की। टेंशन क्यां तै कोनी होवे, तेरी लुगाई हूँ मैं, और सोचना पड़े मन्ने, तू के काम करे, के ना करे। यो बहुत सोचा विचारी करी तने। जा तू, वो कागज कुगज लेण जा रहा अपना, ले आओगा और बढ़िया काम बन जाएगा। सोच ले एक बार और। जाना पड़ेगा उठ के, कोन मानना। हाँ, उठ के तो जावेगा तू, तेरा आंख्यां पट्टी बंध रही है, या खुलेगी नी जब आपे नजर आ जाएगा सारा काम। इसने छोड़ दे बाबू। ले। के है यो? बोला तो या अपनी जमीन की फरद। अच्छा। और यो आधा किल्ला। हैं। किसका नाम करवाया है? किसका नाम करवाया है? वो तू देख किसका नाम करवाया है, मन्ने के पूछा है? तेरी माँ के नाम करवाया है। यो छोरी का नाम सै, जो आड़े तै पढ़ आगी। रांड, तेरे पे दाव कोन पिया जांदा। किसका नाम बतावा है? उस टिंगरी का नाम करवा रखा है जिसने पहले बट्टा लुवा दिया। मन्ने के करे है? क्या हथ करा तन नाम है? मन्ने हैं? रे, खप्पर भरणी तू, जाए तो वो करे थी, ऊपर तक जाके बात, या उससे गल्ला बात करती पाओगी पक्की। तो तेरी के मित्री थी बाबू? इसने दे लो गोटियां के नीचे। ये मारेगा के फायदा है? इन्हें दे लो, कर दिया नाश ढूंढ का रांड ने। पर किते ना किते गलती मेरे पर भी हुई है। मैं ये कहूँ थी, माँ के नाम करवा दो। मानी कोनी बेटी तू भी उतने। तो मन्ने के न्यू बेरा था, इतना बड़ा कर्म कांड करेगी या, म्हारे हाथ काटेगी या। अरे कहूँ तो मैं भी थी बेबे, मन्ने के बेरा था। बस, सारे नाश करण पर तुल रहे हैं। मैं नाट गया था, मन्ने न्यू कही थी, या जमीन मैं मेरे नाम कराऊं हूँ बेटी, मानी नहीं। अर मन्ने उधर कही थी, बेटी किते ना किते या रांड अपना नाश करेगी। घणा टाडण की जरूरत नहीं है बाबू। न्यू बता, जिस दिन या जमीन नाम होवै थी, तू गेल्यां जा रहा था? कागज तो तन्ने भी देखे होंगे, गलत तू भी है फेर आड़ै। बेटा, कागज देखे थे अर तेरा काका गेल्यां था, अर वे कागज इस रांडे के नाम बणे रहे थे। बता कद करा या जमीन नाम? मन्ने तो 20 दिन पाछे करवा दी थी। रै तन्ने 20 दिन पाछे करा दी थी, म्हारी ओड़ की वा मर ली, ठीक है, जिस दिन आड़े घर तै पाट आया था, जब मर ली थी वा। तेरे नाम की मर गई होगी, मेरे नाम की ना मरी। अर के बात, इतने क्यां तै टांडण लाग रहे हो? घर नाम करवा दिया, एक आधी किलड़ी नाम करवाई, उसमें मोल लेण हो रहे सैं। के बात, उसका क्या हक था इसमें? था के, जन्म ले रखा है। मर रही है म्हारे नाम की वा। थारे नाम की मर रही होगी, मेरे नाम की ना मर रही। मेरे नाम की बेटी है वा, अर माँ की बेटी होया करे। फिर उसे गेल रह ले माँ की, इतनी मेरा होती तो। डट बेटा, रांड तेरा भी वो हाल करूंगा जो छोरी का हो रहा है। तन्ने भी इस घर में ही पाँ कोन टेकण दूं। स्याणा, ठंडा दिमाग करके सोच, के बात है, आप ही नै जामी कोन थी वा, अक उसका हक कोन था? वा लाहू जगह थोड़ी ए जा रही है, अपनी तो रिश्तेदारी में जा रही है वा। फिर वा म्हारे तै ऊपर को की गई है। मैं उस बालक नै देख के जम्मा राजी कोनी, जो अपणे माँ बाप की इज्जत नै नहीं समझदा हो, जो अपणे माँ बाप की मान मर्यादा नहीं समझदा हो। मन्ने तो न्यू करवाया आधा किल्ला नाम, अक उसकी यादगारी रह जाओगी, ओड़ै भी याद कदर हो जाएगी उसकी, ना तो उसने कोई ना पूछेगा, न्यू कह देंगे भाज के आ रही है। हाँ तो फिर यो फैसला उसका था, हमने के मतलब है इसतै? कोई बात कोनी भाई, बाहणां नै है ना, भाई की भी जरूरत पड़या करे। अर म्हारी कोई बाहण कोनी, एक बार कह दी ना। क्यां तै भी माँ ठीक कहण लाग रहा है, जद कोन सोची छोरी ने। अर इसा बालक की कित्ते भी इज्जत नहीं होया करे, जो अपणा माँ बाप की इज्जत कै ठोकर मार के जा है। अर जा, तेरी भी आड़ै कोई जगह कोनी है, बिक जा घर तै। कोई बात ना स्याणा, न्यू सोच लेंगे, यो अपणे भाग का ही ना था। जब तो यो मोल लिया अर वो छोरी तै चढ़ गया, जो अपणी सै, उस समय तो करवा करू लिए, आगे के करवाणा। कोए ना बेटा, मैं और कर लूंगा किते न किते तै घाट बाध। बाबू, कड़ै कड़ै घाट बाध करदे हांडेंगे? करूंगा और जोड़ूंगा किसे न किसे आगे हाथ पाँ। अपणा घर के अपणे दुश्मन हो रहे हैं, कोई कोन सोचदा अक भाई के अच्छा है अर के बुरा है। जब्बे तो कहा करें बेटा, घर का भेदी लंका ढावे। सही कहा है बाबू।